आगू च बइठे साले। परमिला, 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 परमिला। अबे! परमिला, ए! परमिला, अबे! परमिला, साले परमिला वाले, बिना इजाजत के मोर घर में कइसे खुसरथस बे? हैं? अउ मोर बाई के नाम लेथस, परमिला, परमिला, परमिला। अरे, ये तो वही हरे, जेन पहली बार मोला देखे ला आए रहिसे। मतलब महाराज जी के बात सच निकल गे। आ, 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 चल अंदर आ। अबे, तेरे दाई का, ये तोर का रिश्ते बंद हे? का तोर भाई हे? ते मिले का भाई हो बेटा, मैं तो जनम जनम के हस्बैंड हूँ। परमिला। अबे, उमर के बसोना कीरा साले, साले मोर आँखी के सामने मोर बाई ल पोटारत हस बे। अपन आँखी ल फोड़ ले, अपन थोथना ल टार ले, परमिला। ए, ए, साले। अरे, का अनर्थ करत हो जी? एला जेन करत हे, एला करन दो। चल, चल, चल। अरे, छी। साले, तोर आदमी के आँखी के आगू में पोटारत हे, तेला मना नइ कर सके, मोला मना करथस। अरे, अइसे कुछु बात नइ हे जी, आप कुछु बात ला नइ समझो। आज बिहनिया एक झन महाराज जी हा घर आए रहिसे, अउ वो हा मोला बताइस हे कि अब समझे जी मोर बात ला, तेकरे सेती कहत हंव कि 3 दिन तक एला जेन करना हे, तेन एला करन दव। अरे बाप रे! 3 दिन तक? हाँ, हाँ। अरे दादा रे, ये 3 दिन तक के का करही भगवान? ओहो, अरे बाप रे, मोला तो शरम आ गे, मोर आँखी फूट जाए प्रभु, खाल्हे म हमा जांव, छाती फाट जाए।